आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्तास्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिं आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकर समाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्तास्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिं आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकर समाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्तास्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिं आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकर समाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्तास्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं
ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं
बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम् एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहम् राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम् एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहम् राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम् एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहम् राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहम् ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम् एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः
इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते। सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोके सर्वतमोभासं तमोभिन्नं किरणमयं ज्वलन्तं तेजसा पूर्णं तं सूर्यं प्रणमाम्यहं। राजाधिराजं देवेशं भूतभावनवव्ययं सुवर्णसदृशं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मविष्णुमहेशेशं स्कन्द इन्द्रयमन्तकं लोकसाक्षिणमादित्यं तं सूर्यं प्रणमाम्यहं। ब्रह्मोशानाच्युतं सोमं बुधं शुक्रं बृहस्पतिम् आदित्यं च शनिं राहुं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। एतत् सूर्याष्टकं नित्यं पठनं ब्रह्मणः सदा। दुःखप्रमुक्तो सुखी लोके सूर्यलोकं स गच्छति। सूर्याष्टकं पठेद्यस्तु दिवाकरसमाहितः ग्रहपीडा विनिर्मुक्तो जायते नात्र संशयः। इति श्री आदित्यपुराणे सूर्याष्टकं सम्पूर्णम्।